सामान्य काल केर 30वां एतवार, अक्टूबर महीना केर 26 तारीख 2022। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 18 वचन संख्या 9 से 14। थोड़ेक आदमी मन अपन ऊपर भारी विश्वास रख के अपने के धर्मी मनात रहाएं और दूसरा मन के नीच समझात रहाएं। यीशु स्नेह आदमी मन लगिन गोटेक नमूना सुना लाए। दुई जन आदमी विनती करेक लगिन मंदिर में गेलाए। एक जन फारिसी रहे और दूसरा जन मालगुजारी उघैया। फारिसी दनियाई के ठड़ालक और मने मन ई रकम विनती करते रहलक, हे ईश्वर, मैं तो के धन्यवाद देवात हूं कि मैं दूसरा आदमी मन नियर लोभी, अन्यायी, व्यभिचारी ना लगो और ना ये मालगुजारी उघैया नियर हैं। मैं हफ्ता में दुई धाव उपवास करो और अपन सगरो कमाई के 10वां बटा देवान। मालगुजारी उघैया कटिक फर्क के ठड़ाले रहलक, उके स्वर्ग बटे नजर उठाए खो गीढ़ नहीं होत रहे। वो अपन छाती मार मार के कहत रहे, हे ईश्वर, मोय पापी मोर ऊपरे दया कर। मोय तोरे के कहत हो वो नहीं, मगर यह आदमी पाप क्षमा पाई के अपन घर गेलक, कारण कि जे अपने के बाढ़ मानेल से चोट बनाल जाई, मगर जे अपने के चोट मानेल से बाढ़ बनाल जाई। यह प्रभु का सुसमाचार है, क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है कोमाय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज केर सुसमाचार पाठ केर मुख्य विषय ये है कि जे मन अपने के बड़ा धर्मी मान के खाली अपन शक्ति ऊपर भारी विश्वास करें और दूसरा मन के पापी और नीच समझें, से मन ईश्वर के नजर में धर्मी ना लगाएं। छोटका रूप में अपने के धर्मी मान के दूसरा मन के नीच समझे, अपने के धर्मी मान के दूसरा मन के नीच समझे, ये सुसमाचार पाठ के मुख्य विषय है। के ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मां, आज के सुसमाचार पाठ में देवाल फारिसी और मालगुजारी उघैया के नमूना द्वारा प्रभु यीशु बताए खोजन की जे मन अपन ऊपर भारी विश्वास रखें और अपने के बड़ा धर्मी मन के दूसरा मन के पापी और नीच समझें, से मन के चाल के ईश्वर एकदम नापसंद करें। सुसमाचार पाठ के नमूना सुन के हमारे सामने एक सवाल उठेल, ईश्वर के नजर में असल धर्मी और बेधर्मी के है काएं? असल धर्मी और बेधर्मी के है काएं? ये नमूना में जे आदमी यानी फारिसी अपन अनेक अनेक पुण्य काम मन के चलते अपने के ईश्वर के सामने धर्मी मानत रहे और अपन गुणगान करत रहे, वो आखिरी में बेधर्मी गनल गेलक। और जे आदमी यानी मालगुजारी उघैया अपने के पापी मनात रहे, वो गो ईश्वर बड़ से धर्मी गनल गेलक। बड़ा ताज्जुब के गोईठे के उल्टा पुल्टा। असल में फारिसी आदमी शुरू शुरू में जे कोनो अपन विनती में कहत रहे से गो झूठ मूठ ना लगे। सचे में जे लेके वो अपन विनती प्रार्थना में ईश्वर के कहत रहे से लेके करत रहे भी। वो हफ्ता में दुई धाम उपवास करत रहे, कोनो नहीं खात रहे और अपन सगरो कमाई के 10वां बटा मंदिर के दान देवत रहे। असल में नियम अनुसार सगरो कमाई के 10वां बटा देवे के दरकार नहीं रहे, मगर खाली जमीन के उपजल फसल के 10वां बटा। महागारी गो बाकी मन से बगरा धर्मी देखाए हुए खोजत रहे, होले मो ईश्वर कहाँ लगिन ओकर विनती के ग्रहण नहीं कर लाई और ओके धर्मी नहीं मान लाई। का लगिन ओकर दुई भूल लगिन। पहला, वो सोचला कि इतना इतना धर्म काम लगिन ईश्वर के बढ़िया पुरस्कार वरदान देव के पड़ी, चाहे ईश्वर पर से उसन पुरस्कार के दाबी डिमांड करे परबो, मांग करे परबो, वो सोचात रहे। दूसरा, वो सोचात रहे कि धर्म के सब कर्तव्य काम मन के बेस लेके पूरा कराल से ओके दूसरा मन के जे मन कमजोर हैं से मन के तुच्छ करे चाहे नीच समझे के हक मिले। दूसरा मन के बारे और विशेष करके पासे हैं ठड़ाई के छाती पीट पीट के विनती करैया माल गुजारी उगैया के बारे वो ही रकम के सोच सोचात रहे। मोय दूसरा आदमी मानियर और ये माल गुजारी आदमी नियर लोभी अन्यायी व्यभिचारी ना लगो। इकर माने अपने के छोड़ के बाकी सब मन के वो लोभी अन्यायी व्यभिचारी सोचत रहे। विशेष करके माल गुजारी उगैया मन के वो कर लगे वो मन बिल्कुल है खराब और बेधर्मी आदमी रहा है। का हमरे मन कभी कभी दूसरा मन के बारे यह लेके सोचिल की मगर माल गुजारी उगैया टीम कोनो पुण्य काम के लिस्ट नहीं रहे। वो खाली अपन पाप दोष के बोझ धैर्य के प्रभु के दया मांगे के लिए मंदिर जाए रहे। वो जानत रहे कि माल गुजारी उगाए के नौकरी में पैसा के लालच लगले रहे, कारण कि आदमी मन के धमका चमका कर के दो गुना पैसा असूल कर के सरकार के ओकर आधा देले हो कि वो पूछैया नहीं रहा है। से कर से अपन स्थान के गलत व्यवहार और पैसा के लोभ के दबायक नहीं परे के चलते वो बेईमानी काम के दागी बन रहा है। और एक बेर अपन स्थान के गलत व्यवहार और पैसा के लोभ के दबायक नहीं परे के चलते वो बेईमानी काम के दागी बन रहा है। वो अपन पुण्य काम पर एक कोठू निर्भर नहीं करके ईश्वर के बेसीमा दया ऊपर पूरा भरोसा करला और वो अपन छाती मार मार के कहत रहे, हे ईश्वर मोय पापी मोर ऊपर दया करो। अध्याय 18 वचन संख्या 13। बड़ा ताजुब के बात है कि जेके दुनिया खराब आदमी कहत रहे से के यीशु बेस आदमी कहलाई और दुनिया जेके बेस आदमी कहल से के यीशु खराब आदमी कहलाई। कितना उल्टा पुल्टा यीशु के विचार। हमरे हरेक जन के मन और दिल भीतरे एक एक फारिसी सख्त से बैठे। हरेक जन के मन और दिल भीतरे एक एक फारिसी सख्त से बैठे। जे लेके सुसमाचार पाठ में लिखला है ये फारिसी मने मन सोचेल मोय दूसरा आदमी मन लेखे ना लगो और ना तो ये माल गुजारी उगैया लेखे। वचन संख्या 18 सॉरी अध्याय 18 वचन संख्या 11। यही लाइन में हमरे अगर लागू करा एक फादर के दिल भीतरे बैठाल फारिसी का कहल मोय दूसरा फादर मान लेखे खराब नमूना नहीं देवम, विशेष करके वो फलना फादर लेखे ना लगो। एक शादियल आदमी भीतरे बैठल फारिसी का कहल हमरे दूसरा शादियल मान लेखे लड़ाई झगड़ा कैर कैर के छुटा छुटी होवेक नी सोचिल, विशेष करके हमारे गांव के वो फलना फलनी मान लेखे। एक आयो में बैठल फारिसी चाहे एक आबा भीतर बैठल फारिसी का कहल हमार छुआ मान दूसरा आयो आबा मन के छुआ मान लेखे ना लगाए, वो मान के मुंह से एक कोटो खराब गोइट हो सुने के नहीं पाबे और वो फलना फलनी के छुआ मान लेखे एको बेर हमार छुआ मान बदमाशी काम में नी धराई जाए। एक स्कूलिया भीतरे बैठाल फारिसी का कहल मोय मोर संग मन लेखे ना लगो, वो मन के मास्टर मास्टरी मान सब खन गिरियान विषय करके मोर वो फलना संग लेके ना लगो जे सब खान डांट और सजई खायल। एक बेस कैथोलिक आदमी एक बेस कैथोलिक विश्वासी भीतरे बैठल फारिसी का कहल मोय दूसरा कैथोलिक मन लेखे ना लगो, वो मन परब परब में एकला गिरिजा जाए मोय हरेक एतवार जवान और वो मान परब परब में एकला गिरजा जाए और सब कर से आगे जाई के बेशरम परम प्रसाद झोंकेन। बेशरम सबसे आगे जाए पहला लाइन में और परम प्रसाद झोंकेन, खाली परब परब में गिर जावेन। जे मन ई लेखे सोचेन से मन के आज के सुसमाचार पाठ में कहाल माल गुजारी उघैया लेखे अपन छाती मार मार के कहे पड़ल, हे ईश्वर मोय पापी कमजोर और लाचार आदमी है को मोर पे दया करो, मोर पे दया करो। जे मन सोचेन कि हमरे अपन धर्म कर्म मेहनत बुद्धि शक्ति और कमाई के चलते ईश्वर बढ़ से फर्स्ट क्लास सर्टिफिकेट चाहे इनाम पावे के लायक है कि से मन फरीसी लेके आए। सबसे पहले हमरे हरीक जन अपने के पूछा का मोय अपन शक्ति और चेष्टा से एकला धर्मी और पवित्र जीवन जियत पारोन की। ईश्वर के कृपा बिना आइज मोय कहाँ रहतो, ईश्वर के कृपा बिना कहाँ रहतो। उकर कृपा बिना हमरे अनेक जन आइज वहे पापी मन के जगह में रहती, वहे मन के खराब डहर में जाई रहती, जे मन के हमरे एखन नीच समझिल तुच्छ करील और उमान ऊपरे बड़ा विचार कर बैठिल, उमान ऊपरे विचार कर बैठिल। आज के सुसमाचार पाठ में देवाल नमूना के द्वारा प्रभु यीशु सिखाएं कि जे आदमी अपन शक्ति ऊपरे घमंड करेल और दूसरा मन के नीच समझेल वो सचमुच में विनती प्रार्थना करके नहीं पारी। फारिसी आदमी असल में ईश्वर टिन विनती नहीं करत रहे, वो अपन ही टिन विनती करत रहे, कारण कि वो विनती में कहत रहे कि मैं ये धर्म काम करोन वो धर्म काम करोन मके वरदान देबे करू हे प्रभु। वो ईश्वर के बड़ाई नहीं करत रहे मगर अपन है बड़ाई करत रहे। ये सो कहे खोजन की जे मन अपन ऊपरे और अपन शक्ति बुद्धि ऊपरे एकला विश्वास करें से मन के विनती के ईश्वर ग्रहण नहीं करें, मगर जे मन अपन ऊपरे भरोसा कर के अपने के पापी मानें से मन के विनती के ईश्वर ग्रहण करें। ये कहानी में हमरे देखिल कि फारिसी आदमी अपन धर्म काम और दान दक्षिणा के बड़ाई करेल और उके अपन सर्टिफिकेट लेके बनाए, अपन फर्स्ट क्लास सर्टिफिकेट के ईश्वर के सामने मड़ाई के काहेल की इतना भारी पुण्य कमाए के चलते एखन रावरे के मोर मन पसंद के चीज मौके देवे खे पड़ी। वो सोचत रहे कि अपन धर्म काम के चलते दूसरा पापी कमजोर और बेड़ाल गिराल आदि मन ऊपरे थूके को कर हक का है का ईश्वर ईसन हक के दे है, चाहे केको कहियो ईसन हक ईश्वर देवेल की। उल्टा वो माल गुजारी उघई अठीन ईश्वर के बताए लगिन कोनो धर्म काम चाहे पुण्य काम नहीं रहे। फारिस लेके वो अपन शक्ति और कमाई ऊपरे एक कोटू भरोसा नहीं रखला, मगर अपने के पापी समझ के ईश्वर ऊपरे ईश्वर के दया ऊपरे पक्का विश्वास करलाक। वो अपने के छोड़ के दूसरा केकरो ऊपरे विश्वास नहीं करलाक। तब जब तक हमरे ये माल गुजारी उघैया लेके अपने के पापी कमजोर और लाचार नहीं माना तब तक ईश्वर के दया के अनुभव करे नहीं परब। ईश्वर के को तुच्छ और नीच नहीं समझन, मगर वो कठोर से कठोर आदमी मन के अपन खराब से खराब बदमाश मन के हो प्यार करें। ईश्वर अगर ईश्वर कठोर से कठोर आदमी मन के और खराब से खराब बदमाश मन के हो प्यार करें, होले हमरे कैसन अपने के एकला धर्मी मान के उसन मन के खराब और बेधर्मी माना। हमरे सब मान फादर मान सिस्टर मान शादियाल मन जवान जवानिन मन आयो आबा मन और पंच प्रचारक मन बाकी सब अगुआ मन अपन मानुषिक कमजोरी के चलते काइनो धाव अपन जीवन के मतलब चाहे आदर्श अनुसार नी चलिल चाहे नी चले परिल। हमरे सब मन के अपन अपन बुलाहट अनुसार चालेक, यानी ये बेस पुरोहित बेस धर्म समाजी बेस बेटा बेटी बेस आयो आबा चाहे बेस अगुआ बने लगे। आधुनिक युग में बहुत संघर्ष बहुत संघर्ष करे पड़ेल। आधुनिक युग में बहुत संघर्ष करे पड़ेल। खाली दूसरा मन के एकला दागी बनाई के अपन सुधार लगिन एकोटो चिंता नहीं करेक जरूर हमार घमंड के चिन्ह है के जे मन अपने के पूरा पूरी धर्मी माने से मन लगिन ईश्वर के मदद, ईश्वर के कृपा दर करना के कारण कि वो मन उकर बिना हो अपन जीवन के चलाए पड़े। वो मन के फर्स्ट क्लास सर्टिफिकेट के चलते वो मन सोचें कि ईश्वर पर से वो मन के मुक्ति मिल के चाहिए। ये रकम के घमंड नी छोड़े के चलते वो मन दूसरा मन के तुच्छ और नीच समझें। सेकर से आज तनिक सोचा हमरे कौन कौन तरीका से दूसरा मन के नीच समझिल और मन ऊपर कड़ा विचार कर बैठिल। हमरे देखिल कि बेस बेस और धर्मी धर्मी क्रिस्तान मन हो कमजोरिया मन के विचार और कड़ा निंदा करें और उके गलत नहीं सोचें, माने ये गोटे गलती है के नहीं सोचें। आज प्रभु से अर्जी करब, प्रभु मोर दूषित मन और विचार के शुद्ध करू, अपन निर्मल पानी से और अपन पवित्र लहू से धोई देव। अगर हमार विनती ईश्वर के सामने ग्रहण करे के लायक होए चाहिए बोले हमरे के ईश्वर के दया ऊपरे पक्का विश्वास करे चाहिए और उकर सामने अपन पाप दोष के स्वीकार करे चाहिए और दूसरा मन के नीच समझे के चाल के छोड़े चाहिए, नीच समझे के चाल के छोड़े चाहिए। विनती, हे दया सागर प्रभु, मोई एक पापी आदमी है को मोर ऊपर दया करू, रवरे के कृपा बिना बुराई से बचक लगिन मोय बिल्कुल निर्बल है को। हे ईश्वर मोय पापी मोर ऊपर दया करू। आमेन।